हज़रत ईसा अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी हिकिड़े क़ब्रिस्तान खां लंघियो, ॾिसे त हिकिड़ा क़ब्रनि में गहरी निंड में सुम्हिया पिया आहिनि। हिकिड़नि जा वरी लाश ई ॿार पिया आहिनि, पर ईअं ॻरिया अथनि, हॾा बि ॻरिया अथनि, ॿार मैदान ते पिया आहिनि। भर में नज़र कयईं त हिकिड़ो लाश क़ब्र खां ॿाहिरि आहे, पर वरी हिफ़ाज़त अहिड़ी अथसि जो कफ़न बि न ॻरियो अथसि। रब खे अर्ज़ु कयईं, अलाह साईं हे कहिड़ो हाल आहे? हिकिड़ा गहरी निंड में सुम्हिया पिया आहिनि, हिकिड़नि जा लाश ई ॿार पिया आहिनि, ॻरिया आहिनि। हे बि क़ब्र खां लाश ॿाहिरि आहे, पर हिफ़ाज़त अहिड़ी अथसि जो कफ़न बि न ॻरियो अथसि। रब फरमाई, ईसा अलैहिस्सलाम, मां रब तोखे मौज़ो ॾिनो आहे त तूं मोन खे जीअरो कंदो आहीं। हाणे इन माण्हू खे ईअं चओ त कुंबे इज़्निल्लाह, इहो जीअरो थी पवंदो अलाह जे हुकुम सां, पोइ इन खां हवाला पुछ, सभु तोखे हवाला ॾींदो। ईसा अलैहिस्सलाम खे मौज़ो मिलियल हो न, उन माण्हू खे चई कुंबे इज़्निल्लाह, उथी अलाह जे अमर सां उहो जीअरो थी बीह रहियो। पुछेसि हवाला ॾे, चए कहिड़ा? चए हिकिड़ा क़ब्र में सुम्हिया पिया आहिनि, हिकिड़नि जा लाश ॿार पिया आहिनि, ॻरिया अथनि। तुंहिंजो बि लाश क़ब्र खां ॿाहिरि आहे, पर हिफ़ाज़त अहिड़ी जो कफ़न बि न ॻरियो थी। चवणु लॻो, ईसा अलैहिस्सलाम, हे जेके गहरी निंड में सुम्हिया पिया आहिनि न, इहे उहे इंसान थी जिन सॼी ज़िंदगी अलाह जे दीन ते गुज़ारी आहे। ॾुख आहिनि, तकलीफ़ आहिनि, पर अलाह जे दीन खे न छॾियऊं। दीन जे बरकत जे करे रब हिन खे अहिड़ी त गहरी निंड ॾिनी आहे जो क़यामत हिन खे जाग ई कोन थींदी। सुकून में पिया थी दीन जी बरकत जे करे। चए हे जेके क़ब्रनि खां ॿाहिरि पिया आहिनि, ॻरिया अथनि लाश, चए इहे उहे दुनियादार जेके दीन जे वेझो ई कोन हुया। सॼी ज़िंदगी दुनिया हणा कयूं, कमायूं, मरी जो आया त खणी बि न सघिया। उन दुनिया जे नूसत जे करे क़ब्र बि जाइ नथी ॾियनि, ऐं जेको आहे त इहे लाश बि नूसत जे करे ॻरिया थी विया। अवा दुनिया भली शइ कोन्हे, एतिरी अलाह खां घुरो जो अलाह से कंहिंजो मोहताज न करे। ईअं न हणा लॻी पई आहे दुनिया जे लाइ, अलाह जे दीन जे लाइ बि ख़िदमत कयो। अर्ज़ु कयां, चए भला तुंहिंजो छो क़ब्र खां लाश ॿाहिरि पियो आहे, तोखे क़ब्र जाइ छो ॾिनी आहे? चए मां बि ईअं चवंदो हुउमि, दुनियादार थियां मां बि, त मां बि के मज़ा वठां, पर दुनिया मिली कोन। ईअं चवंदो हुउमि न, इन नूसत जे करे क़ब्र मूंखे जाइ न ॾिनी आहे, छड़ो चवंदो हुउसि। चए भला कफ़न हिफ़ाज़त में छो थी? चए दीन वारनि जे ॻाल्हियुनि ॿुधण लाइ मां परे परे पंधु करे वेंदो हुउसि, वरी हुन जूं ॻाल्हियूं ॿुधी भाकुर पाए मिलंदो मां न। इन बरकत जे करे अलाह मुंहिंजे कफ़न जी हिफ़ाज़त करे छॾी आहे। अबा दीन में बरकत अथव। मां तव्हां ॾे अर्ज़ु खणी आयो आहियां, ज़िंदगी जेका गुज़ारियो अलाह जे दीन ते गुज़ारियो। रहमत बरकत दीन में अथव, दुनिया में कुझु बि कोन्हे वको। तॾहिं अलाह साईं क़ुरान पाक में इंसान खे मयार ॾिनी, दुनिया मयार ॾे रही वेंदियूं, पर अलाह जी मयार ॾुखी अथव। साईं कहिड़ी तुंहिंजी मयार कहिड़नि खे? ख़ुदा जो को चए थो, बल तुसिरून अल हयात दुनिया वल आखिरतु खैरुन व अबका इन हाज़ा लफ़ी सुहफ़िल ऊला सुहफ़ इब्राहीम व मूसा। कुरान लफ़्ज़ चवे थो, तव्हां हयाती दुनिया जे लाइ कुर्बानी कयो था, पर बेबका अथव। वल आख़िरत खैरुन व अबका, आख़िरत वारी हयाती बका वारी अथव। महिनत कयूं आख़िरत लाइ, अलाह जे नाले ते हिते ॾींदव न, रब तव्हांखे हुनजे एवज़ में ज़रूरु ॾींदो। अलाह जो नालो सभ खां मथे अथव। ए मस्जिदियूं अलाह जा घर, अवा जेके मस्जिदियूं ठाराईंदा आहिनि न, अलाह उन जे लाइ जन्नत में सोन जा बंगला ठाराईंदो आहे। मालिक बिन दीनार हिकिड़ो अलाह जो नेकबानो शख़्स गुज़रियो आहे, वली शख़्स अचे पियो रस्ते सां, ॾिसे त हिकिड़ो हमरा जॻह ठाराए थो, 10 कमरनि जो बुनियाद रखियो अथई। घणनि कमरनि जो अवा ॻाल्हाईंदा बि हलो। 10 कमरनि जो बुनियाद रखियो अथई। डीपीसी हूंदी आहे न, डीपीसी हूंदी आहे, 10 कमरनि जी रखी अथई। वली पुछसि मालिक बि दीनार, भला एतिरी औलाद थी छा, हेकांदा कमरा ठाराया थी? चए औलाद जे लाइ जॻह ठाराई आहे। चए 10 कमरा छा कंदे? चए मुंहिंजे देश वारनि जो कमरो थी, हे परदेसनि जो थी, हे फिलाणनि जो टीरनि बटीरनि जो, ॿुधाए त 10 कमरा मुंहिंजे इस्तेमाल जा आहिनि। चए भला ॾे ख़बर इन में सिरां चांदी जूं हणंदे? चए चांदी मां वटि एतिरी किथां ईंदी? चए भला घणो ख़र्चु कंदे? चए लख दीनार ख़र्चु कंदुमि। चवण इहो लख दीनार मूंखे ॾे, मां सां वापार कर। तूं चए थो मां 10 कमरा चांदी जा नथो ठाराए सघां, मां अलाह खां तोखे 10 कमरा अहिड़ा सोन जा वठी ॾींदुसि।
हमरा सोन जी ॻाल्हि ॿुधी त वात पाणी पाणी करेसि पियो। चयां रातो की रात छॾ, सुबुह सलाह पई त इहो वापारु कंदासीं। सुबुह थी आहे, चयां दा वापारु त कयां थो, पर मूंखे का ज़मानत त ॾे न। चए जहिड़ो माण्हू चए मां ज़ामिन ॾियां, चए न मां जीअं चवां पने ते मूंखे लिखी ॾे। चए चओ। चए लिख फिलाणे पुट फिलाणे जे मस्जिद ठहिराइण लाइ अलाह जे घर जोड़ाइण जे लाइ $1 दीनार ॾिनो आहे। अॻिते लिख त मां मालिक 2 दीनारनि जो ज़ामिन आहियां। अलाह खे हिन खे 10 कमरा सोन जा वठी ॾींदुसि। लिखे ई जंहिं मां लिखियो। हाणे ॾिनई हुनखे, चए सही बि कर, सही बि कई। हाणे हो सही पनो खई हलियो हुयो, हिनखे $1 दीनार ॾिनई। मालिक 2 दीनार अलाह जो घर मस्जिद ठारायो, जोड़ायो, साल गुज़रियो। इशा जी निमाज़, सोमाणी जी निमाज़ मालिक 2 दीनार पढ़ाए थो, तॾहिं ख़बर पई आख़िरी अतयाते में वेठो आहे त मुसले ते ठहको थियो। कंहिं शइ जे किरण जो आवाज़ आयो, सलाम फेरे करे हीअं जो ॾिसे त पर्ची पई आहे, ॾिसे त साॻा हथ अखर बि आहिनि, सही बि थी पई आहे, पर उन जे ॿिए पासे ॾो नज़र कए त लिखिजी आयो आहे, ओ मालिक 2 दीनार, अॼु राति असां पंहिंजे बाने खे 10 कमरा सोन जा ॾिना, अॼु खां बाद तुंहिंजी ज़मानत पूरी थी चुकी आहे। अॼु खां बाद तूं ज़ामिन न आहे, बसि तुंहिंजी ज़मानत राति पूरी थी वई। अलाह जे बाने चयो कीअं ज़मानत पूरी थी? सुबुह थी आयो, ॾिसे त साॻी जाइ ते पई आहे। भरिसां घरो दरवाज़ो खड़काए, हमरा निकिरी आयो। चए फिलाणे जी ख़बर ॾे। चए उहो त मुंहिंजो पीउ हुयो। चए काॾे वियो? चए कल्ह शाम फौत थी वियो। चए भला का वसीयत करे हुअ? चयो ॿियो कोन, हिकिड़ी पर्ची ॾिनी है। चयो त मां मरी वञा त कफ़न जे अंदरों दिलि ते रखिजो। चए तव्हां रखी? चए मां रखीमांसि। पर्ची सुञाणींदे? चए हा। ॾिसी करे चवणु लॻो ख़ुदा जो कसम इहा ई पर्ची आहे। चए ॻाल्हि ॿुध, हिन जे ॿिए पासे ॾों लिखिजी आयो आहे, मां मालिक 2 दीनारनि जी 10 कमरनि सोन जी ज़मानत खईं, रब राति पंहिंजे बाने खे 10 कमरा सोन जा ॾिना आहिनि, अॼु खां बाद मुंहिंजी ज़मानत पूरी थी चुकी आहे। अलाह जे घर खां मथे को घर ई कोन्हे। तॾहिं नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, जॾहिं जन्नत जे बाग़नि मां गुज़र कंदा हो, फर्त कुझु खाईंदा पींदा कयो। साहब ने कयो साईं वमा रियाज़ुल जन्न, दुनिया में जन्नत जा बाग़ कहिड़ा आहिनि? पाण फरमाइनि था अल मसाजिद रियाज़ुल जन्न, मस्जिदूं अलाह जा घर इहे जन्नत जा बाग़ था। साईं वमर त भला खाऊं पीऊं छा? पाण फरमाइनि था मस्जिद में त सुभान अल्लाहिल अज़ीम, सुभान अल्लाह व बिहम्दिही, सुभान अल्लाहिल अज़ीम, इहे लफ़्ज़ पढ़ंदो ॼणो तव्हां जन्नत जा मेवा खाई छॾिया। अल्लाह जा घर आबाद कयो त तव्हां बि आबाद थींदो। आवाज़ थिए अल्लाह जा घर आबाद आहिनि त ॻोठ बि आबाद थियो, न आहिनि त ॻोठ बि न आबाद न आहे। आबादी इन करे अथव त निमाज़ पढ़ो, अचो अल्लाह जे दरवाज़े ते। नबी साईं जा लफ़्ज़ अथव, फरमाइनि था हिकिड़े बेनिमाज़ी जी बदबू ऐं नुहूसत पूरे पाड़े जे मथां 40 ॾींहं ख़तमु न थींदी आहे। आवाज़ मां बदबू निकिरे, नुहूसत निकिरे, इहो भलो चइबो? अॼु वाइदो कयो अलाह जे घर में, चओ जेसीं ताईं हयाती आहे रब जी निमाज़ न छॾींदासीं। ॾाढियां दिलि सां चओ इनशा अल्लाह। हिकु निमाज़ ॼाणी वाणी विञाइण जे करे कंहिं शरई उज़र खां सवा नबी साईं फरमाइनि था फ़क़ अन्नमा वुतिरहलू मालून जो घर बि तबाह थी वियो त माल बि तबाह थी वियुसि। केतिरियूं निमाज़ हली वञनि थियूं, परवाह ई कोन्हे का। मां तव्हांखे दुआ कंदुमि अल्लाह तव्हांखे निमाज़ी बणाए। चओ सभु इनशा अल्लाह। दिलि सां था इनशा अल्लाह चओ न भाउ। पर हिकिड़ी इनशा अल्लाह थींदी आहे अॻु में, वरी ॿी थींदी आहे बाद में। सकरात अची वञे, मौत अची वञे, पोइ चवे इनशा अल्लाह निमाज़ पढ़ंदुमि, थींदो कमु आहे? ॻाल्हायो त साईं। हिकु थींदी आहे अॻु में इनशा अल्लाह, ॿी थींदी आहे बाद में। हिकिड़ो किसो बि मां ख़ुशि त भई जे करे खणंदो आहियां। इनशा अल्लाह अॻु में बाद में। हमरा हिकिड़ो 100 रुपयो खीसे में विझी ॻोठ खां निकितो, हारी हरुक आहे पियो, पुछे त फिलाणा काॾे थो वञे? चए यार मां वञा थो गॾु वठणु। चए मौली साहब वाइदो कंदा त हर कम में इनशा अल्लाह कबी आहे, तूं बि इनशा अल्लाह त कर न। पैसा कढी खड़काए करे चवणु लॻो मुलनि वटि पैसो न हूंदो आहे तॾहिं इनशा अल्लाह कंदा हल। मां सां पंहिंजा पैसा साण, मां छो इनशा अल्लाह कया? वियो हिकिड़े झंगड़े में जो पोतो अची चेन ॼणु वरितुसि। जे ॾिसो त हथ खस लॻी पई आहे। चंबा बि हयोसि, 100 रुपयो बि खसियोसि, लटा बि लाथऊंसि। वाण कोंगो छो न तड़ वारो हाणे बि मिलंदो आहे ॻाढ़ो, अहिड़ो ॿधरायो मोटायोसि। हारी ॾिठो यार गॾह बि न वरितई, लटा काॾे कई, छड़ो अंगो छो थो ॿधी अड़े फिलाणा ख़ैर त आहे, गॾह बि न वरितई, लटा काॾे कई?
हाणे साईं जवान इंशाल्लाह शुरू कई हारी इंशाल्लाह तोखो मोकलाए इंशाल्लाह झंग वटि वयूं इंशाल्लाह 4 ॼणा आया इंशाल्लाह चंबा भयूं इंशाल्लाह लटा बि लथाऊं हाणे इंशाल्लाह मां मोटियो बि वञा थो पियो पर तव्हां बीहा इंशाल्लाह त नथा कयो त ठहियो निमाज़ पोइ पढ़ंदा रहिया अल्लाह तव्हांखे निमाज़ी बणाए आमीन पियो अब बेनिमाज़नि ते नबी साईं एॾी कावड़ कई आहे फरमान था बेनिमाज़नि जे घर में नंढड़ा ॿार औरतूं ऐं जानवर न हुजनि मां मोहम्मद बेनिमाज़नि जे घर खे बाहियूं ॾेई करे सड़ाए छॾिया केॾी नबी साईं जी कावड़ आहे नबी साईं बि घर सड़ाए कुझु बचियो असांजो ऐं 4 लफ़्ज़ अलाह क़ुर में बेनिमाज़ी खे चया आहिनि इहे भला हूंदा सुठा हूंदा औला लक फऔला सुम औला लक फऔला ओ बेनिमाज़ी तुझी तबाही थी पोइ बि तुझी तबाही थी पोइ बि तुझी तबाही थी जंहिंखे रब 4 दफ़ा तबाह चवे मां तव्हां खां पुछां थो इहो आबाद थी सघंदो अॼु वाइदो कयो चयो इंशाल्लाह निमाज़ पढ़ंदासीं